मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा के शताब्दी समापन समारोह में 12 जुलाई के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले सका था भाग। एनडीए उम्मीदवार राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कहलका कि बिहार, झारखंड, उड़ीसा से हमारे खून और पानी के रिश्ता। अब बिहार में संविदा पर बहाल मेहरारू सभे के भी भेटाए 2 दिन के विशेष अवकाश। पटना में नेपाली नगर में भूमि माफिया आवास बोर्ड के जमीन में कमौलन करोड़ों रुपया। चीन के 44 गो कंपनी के ठिकाना पर ईडी मारल छापा। नोएडा के टीवी एंकर रोहित रंजन के पुलिस कैलक गिरफ्तार। उ राहुल गांधी के तोड़ मड़ोड़ के खबर टीवी पर देखौलक है। अजमेर दरगाह के खादिम सलमान चिश्ती एगो वीडियो जारी करके नुपुर शर्मा के हत्या के दिलन धमकी। पटना के 2 गो जमीन कारोबारी के टुकड़ा टुकड़ा करके जान मार देवल गई। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभी जारी है। अमेरिका में धूमधाम से मनावल गए स्वतंत्रता दिवस समारोह। महामशीन फिन से शुरुआत करत जीव उत्पत्ति लेल प्रयोग। श्रीलंका में संकट आउ गहरा गए। खुद आखिरकार श्रीलंका स्वीकार कैलक कि वो आर्थिक रूप से दिवालिया हो गलक है। पाकिस्तान में भारी बारिश के बाद छत गिरे से 9 आदमी के हो गए मौत। ऑस्ट्रेलिया में बाढ़ से 50,000 आदमी हो गलन बेघर। त अमेरिका के 52 वर्षीय मोनेट डियाना 11 गो ब्याह करके भी आज अकेले हथन। गया नगर प्रखंड के बीडीओ बलवंत कुमार के कुछ लोग कार्यालय में घुसे न दिलन। गया मगध मेडिकल कॉलेज में कोरोना संक्रमित 28 वर्षीय महिला के हो गए मौत। मरे वाला के संख्या 2 हो गए। 12 चट्टी के महुआ स्थान में तोप के गोला फटे से रघु मांझी के मौत के है खबर। बोधगया में दारू पी के अपन घर लौटी 11 आदमी के पुलिस कर लेलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। 5 टेस्ट मैच के श्रृंखला में इंग्लैंड आखिरी मैच 7 विकेट से जीत ले लेलक। ई मैच जीतला के बाद सीरीज 2-2 के बराबरी हो गए। जो रूट 142 रन और बेस्टो 114 रन के नाबाद पारी खेलन। भारत के विदेशी इंग्लैंड के धरती पर जीते के सपना चकनाचूर हो गए। न्यूजीलैंड में पुरुष और महिला क्रिकेटर के समान वेतन दिल गए। 34 बछर बाद मरिया 35वां प्रयास में विडम्बन के सेमीफाइनल में जगह बनौलन। कोविड-19 के चलते नवंबर में होवे वाला विश्व हाफ मैराथन चैंपियनशिप आखिरकार रद्द कर देवल गया। जहाँ तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी तो है, पानी छिटफुट हुई थे, बाकी नीमन पानी न होवे से किसान हथन उदास। उन्हें कोरोना के प्रकोप बढ़ रहा है, इले लगाथिन मुंह हो नाक पर मास्क। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।